अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं कराची खां पूरे मुल्क जीअं गॾा में भी यौम आशूरा मज़हबी अक़ीदत और एहतराम सां मल्हायो वियो। सिक्योरिटी इंतज़ाम सख़्त कया विया आहिनि, जॾहिं त हर तरफ़ या हुसैन जूं सदाऊं बुलंद। हर रोड रस्ते तोड़े गिटियुनि में नंगनि न्याज़ तक़सीम करण सां गॾोगॾु थधे मिठे पाणी जो सबील जूं कैंपूं क़ाइमु कयूं वयूं आहिनि। गॾा वारे इलाइक़े लासीकोट जे अल हुसैन इमाम बारगाह मां जलूस बरामद थियो, जेको पंहिंजे रवायती रूटनि मां थींदे मरकज़ी इमाम बारगाह अल अब्बास जे तरफ़ रवां दवा आहे। इन मौक़े ते रेंजर्स ऐं पुलिस तरफ़ां सिक्योरिटी जा सख़्त इंतज़ाम कया विया आहिनि, जॾहिं त ताज़िया आलमबाग खणी शोधाए करबला खे भेटा पेश करण जे लाइ मोमिननि पारां अस्पताल चौक ते सीनादनी छुरियुनि ऐं गुंडनि जो मातम कयो वियो। इमाम बारगाह तरफ़ ईंदड़ वेंदड़ रस्तनि खे पुलिस मोबाइल बीहारे सील कयो वियो हो। सिक्योरिटी खे यकीनी बणाइण जे लाइ पुलिस रेंजर्स जा ताक़तबंद दस्ता पंहिंजी ड्यूटी सर अंजाम ॾेई रहिया हुआ, जॾहिं त पुलिस ऐं इमाम बारगाह जे इंतज़ामिया पारां मुक़ररु कयल सिक्योरिटी ते मामूर नौजवान जलूस में शामिल थींदड़ तोड़े अचण वञण वारे रस्तनि ते हर ईंदड़ वेंदड़ शख़्स जी तलाशी वरिती पई वञे। सख़्त गर्मी सबबि केतिरा ई मोमिन बेहोश ज़ख़्मी थी पिया, जॾहिं त हर साल जीअं समाजी अॻवान डॉक्टर आबिद हुसैन शाह पारां दरब लॻियल मोमिननि जी मरहम पट्टी लाइ मेडिकल कैंप पिणु लॻाई वई आहे।